اڳوڻي صدر آصف علي زرداري سان ملاقات بعد بلوچستان جا اهم سياسي اڳواڻ پيپلز پارٽي ۾ شامل. اڳوڻو وفاقي وزير فتح محمد حسني، اڳوڻو صوبائي وزير غزين مري، طاهر محمود، نوابزاده جمال رئيساڻي، مير فريد رئيساڻي، مير عبدالله راهيجا ۽ مير الله بخش رند به پي پي ۾ شامل. آصف علي زرداري چيو آهي ته بلوچستان ۽ پيپلز پارٽي جو سدائين تاريخي ڳنڍاپو رهيو آهي، پيپلز پارٽي بلوچستان جي حقن لاء حقيقي جدوجهد ڪئي، بلوچستان جي سياست ۾ پي پي مضبوط ڌرين کي گڏ ڪيو، پي پي بلوچستان جي عام ماڻهن جي حقن لاء جدوجهد تي سوديبازي نه ڪندي. تحريڪ انصاف جي چيئرمين عمران خان دهشتگردي جي حملن ۽ ڌمڪين جي سخت لفظن ۾ مذمت ڪندي چيو آهي ته حڪمران دهشتگردي جي خاتمي لاء پاليسي جوڙڻ بدران هٿ ٺوڪيون آڊيوز ۽ ويڊيوز تيار ڪري رهيا آهن. ٽوئيٽ ڪندي عمران خان چيو ته دهشتگردي جي لهر ۾ تيزي ڏسي رهيا آهيون، اسان جا سيڪيورٽي اهلڪار دهشتگردن جو مخصوص هدف آهن، فورسز کي دهشتگردي خلاف پنهنجا خصوصي ٽارگيٽس طئي ڪرڻا پوندا. وزيراعظم شهباز شريف اعليٰ سطحي وفد سوڌو سوئٽزرلينڊ روانو، جنيوا ۾ ٿيل ٻوڏ متاثرن جي بحالي بابت ڊونرز ڪانفرنس ۾ شرڪت ڪري پاڪستان جو موقف پيش ڪندو. ڪانفرنس جي سائيڊ لائن جي موقعي تي وزيراعظم جون عالمي اڳواڻن سان ملاقاتون به رٿيل. وزيراعظم روانگي کان اڳ بيان جاري ڪندي چيو آهي ته جنيوا ڪانفرنس ۾ ٻوڏ متاثرن جو ڪيس دنيا آڏو پيش ڪرڻ جو موقعو ملندو، ترقي يافته ۽ دوست ملڪن آڏو ٻوڏ متاثرن جي بحالي ۽ تباهي کانپوء نئين سر تعمير لاء جامع فريم ورڪ رکنداسين، دنيا جي تاريخ ۾ انسانيت اهم موڙ تي آهي، ٻوڏ سبب آيل تباهي کانپوء لکين پاڪستاني همدردي ۽ يڪجهتي جي ڳولا ۾ آهن. هاڻوڪا قدم ايندڙ نسل جي بهتر مستقبل لاء اهم آهن، بنيادي ڍانچي جي بحالي، زندگي ۽ معيشت جي نئين سر تعمير لاء فنڊنگ جو فرق پورو ڪرڻ اهميت رکي ٿو. I M F پاران پاڪستان جي ٻوڏ متاثرن لاء همدردي جو اظهار، متاثرن جي بحالي لاء مدد جاري رکڻ جو عزم. عالمي مالياتي اداري جي ترجمان چيو آهي ته جنيوا ڪانفرنس تي وزيراعظم شهباز شريف ۽ I M F جي ايم ڊي وچ ۾ تعميري ڳالهيون ٿيون آهن. جنيوا ڪانفرنس جي موقعي تي I M F اختيارين ۽ ناڻي واري وزير اسحاق ڊار وچ ۾ به سائيڊ لائين تي ملاقات جو امڪان آهي. ملاقات دوران نمايان مسئلن کي اڳتي وڌائڻ تي ڳالهيون ٿينديون. عام واهپي جون شيون جيڪي آهن آسمان سان ڳالهيون پيا ڪن. ماڻهو جيڪي آهن غريب ماڻهو اچي شهر ۾ رڳو ريٽ پڇا ڪري هليو ٿا وڃن. ايترو نٿو ٿي سگهي ته ڪو گهر جو راشن مڪمل وٺي سگهن. ماڻهن جي برساتن کان پوء ايڏي ڏاڍي خراب صورتحال آهي جو ويچارا ماڻهو اٽي لپ جي لاء به ڏاڍو پريشان آهن. حڪومتي دعوائن باوجود سنڌ ۾ اٽي جو بحران سنگين ٿي ويو. ڪراچي سميت صوبي جي اڪثر شهرن ۾ اٽو ڏيڍ سئو کان 160 رپيا في ڪلو وڪامجڻ لڳو. غريب ماڻهو ٻن ويلن جي ماني لاء پريشان. حڪومت ۽ ضلعي انتظاميا خاموش تماشائي بڻيل، دڪاندارن ۽ اٽي جي چڪي مالڪن پنهنجا من پسند اگهه مقرر ڪري ڇڏيا، ڏهاڙي تي ڪم ڪندڙ پورهيت بکون ڪاٽڻ تي مجبور، سستي اٽي جي اسٽالن تي ماڻهن جي رش لڳل، حيدرآباد، دادو، سانگهڙ، هالا، سيتا روڊ، ڪوٽ غلام محمد ۽ ٻين شهرن ۾ اٽو مهانگي اگهه تي وڪرو ڪرڻ خلاف احتجاج، فوري طور سستو اٽو فراهم ڪرڻ جي گهر. सिंध हुकूमत ने लोगों को रिलीफ देने के लिए, क्योंकि आटा महंगा हो गया है, हमने एक अपनी सब्सिडी स्कीम मुतारिफ कराई है जिसके तहत 65 रुपए किलो यानी कि 650 रुपए का 10 किलो का थैला जो है वो सिंध हुकूमत मुख्तलिफ सिंध के अजला के अंदर डिस्ट्रीब्यूट कर रही है। कल भी वाक़या हुआ था, वो सस्ता आटा चूँकि प्रोवाइड किया जा रहा था, उसमें मैं समझता हूँ जो हमारी इंतज़ामिया है उसको इस तरीके से मैनेज करने की ज़रूरत है कि जो भगदड़ मचती है, ये भगदड़ ना मची जाए और शहरियों को भी थोड़ा सा उसके अंदर, मैं समझता हूँ, एतदाल लाने की ज़रूरत है कि वो भी कभी कभार जल्दी करने की कोशिश में कभी कभार इस तरह की भगदड़ मच जाती है। तरफ जमात इस्लामी प्रोटेस्ट करती है, ये इलेक्शन 15 तारीख पर कराओ। आप कह रहे हैं मुत्तहिदा कौमी मूवमेंट प्रोटेस्ट करने का सोच रही है कि 15 तारीख को ना करें, तब भी कुछ लोग खुश होंगे, नहीं कराएंगे तब भी कुछ लोग खुश होंगे। सिंध हुकूमत जे तर्जुमान मुर्तज़ा वहाब सूबे में अटो महांगो हुअण जो इतराफ़ कंदे चयो आहे त मार्केट में अटो 120 खां 125 रुपया फ़ी किलो विकामजी रहियो आहे, पर हुकूमत पारां लॻायल सस्ते स्टॉलनि ते 65 रुपया फ़ी किलो अटो मिली रहियो आहे। गुज़िरियल ॾींहुं मीरपुर ख़ास में सस्ते अटे जे स्टॉल ते बदनज़मी सबबि वाक़ियो पेश आयो। इंतिज़ामिया अहिड़े क़िस्म जी विर्छ करे जो बदनज़मी पैदा न थिए, अवाम बि सस्तो अटो वठण लाइ तकड़ न करे। कराची में मीडिया सां ॻाल्हाईंदे मुर्तज़ा वहाब चयो त जमायत इस्लामी एहतजाज करे पई त 15 जनवरी ते मकानी चूंडूं करायूं वञनि। साॻे वक़्त MQM मकानी चूंडूं न कराइण लाइ एहतजाज करे पई। इलेक्शन कमीशन 15 जनवरी ते मकानी चूंडूं कराइण जो शेड्यूल जारी कयो आहे। फ़िलहाल चूंडूं मुलतवी थींदे नज़र नथियूं अचनि। PTI अॻवान फवाद चौधरी इल्ज़ाम हणयो आहे त काफ़ लीग अॻवान मोनिस इलाही ऐं संदसि ख़ानदान ते दबाव वधाइण लाइ खेनि हिरासां कयो पियो वञे। PTI अहिड़े अमल जी सख़्तु मज़मत करे थी। ट्विटर ते जारी कयल बयान में फवाद चौधरी चयो त मौजूदा हुकूमत खे बरक़रार रखण लाइ ताक़त जे इस्तेमाल खां सवाइ हुननि वटि को ॿियो दॻु नाहे। सियासी मुखालिफ़नि ख़िलाफ़ ताक़त जो इस्तेमाल कयो पियो वञे। ज़ुल्म घणो देरि नथो हली सघे। सीनियर सियासतदान अब्दुल अलीम खान नई सियासी पार्टी में शमूलियत वारनि ख़बरुनि जी तरदीद करे छॾी। जारी कयल बयान में अलीम खान चयो आहे त चौधरी सरवर ऐं जहांगीर तरीन सां सुठा लाॻापा आहिनि, पर सियासत में वापसी वारो इरादो नाहे। फ़िलहाल समूरो ध्यान फ़िलाई कमनि ते आहे। न कंहिं सियासी पार्टी जो हिसो आहियां ऐं न ई कंहिं पार्टी में शामिल थींदुसि। तरीन ग्रुप जे अॻवान ऐं वज़ीर आज़म जे ख़ासि मुआवन ओन चौधरी बि नई सियासी पार्टी ठाहिण जी तरदीद करे छॾी। सिंध एक्शन कमेटी जे सॾ ते मुख़्तलिफ़ शहरनि में 24 कलाकनि लाइ बुख हड़ताली कैंप्स क़ाइम। कराची में SUP अॻवान सैयद ज़ैन शाह जी अॻवाणी में प्रेस क्लब आॾो लॻल कैंप ते अॻवान वेठल अयाज़ लतीफ़ अलीजो जी अॻवाणी में हैदराबाद ऐं सखर में रियाज़ चांडियो जी अॻवाणी में बुख हड़ताली कैंप क़ाइम कई वई। मीरपुर ख़ास, लाड़काणो ऐं नवाबशाह में बि नवां सूबा ठाहिण ऐं सिंध जा मादनी वसीला वफ़ाक़ हवाले करण ख़िलाफ़ सिंध एक्शन कमेटी जे सॾ ते लॻल बुख हड़ताली कैंप ते अॻवान वेठल सैयद ज़ैन शाह ऐं अयाज़ लतीफ़ अली जो चयो आहे त सिंध ख़िलाफ़ का बि साज़िश कामयाब थियण न ॾींदासीं। 18वीं तरमीम ऐं सूबाई ख़ुदमुख़्तियारी जी दावेदार पार्टी सिंध जा वसीला वफ़ाक़ खे ॾेई सूबाई ख़ुदमुख़्तियारी ख़तम करे छॾी आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में रोड हादसनि जे नतीजे में ॿिनि औरतुनि समेत 4 ॼणा फौत, 9 ज़ख़्मी। शहदादपुर भरिसां सांगड़ रोड ते गाॾी ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर, पीरसन ऐं संदसि ॾोटो फौत। हादसे में 60 वरनि जो उस्मान लगारी ऐं संदसि नौजवान ॾोटो बाबर लगारी मौक़े ते फौत थी विया। हाला भरिसां भाणोट रोड ते ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर, मोटरसाइकिल सवार 2 औरतूं फौत ऐं 1 ॼणो ज़ख़्मी। मंज़ूराबाद भरिसां इंडस हाईवे ते ॿिनि कारनि में आम्हूं साम्हूं टक्कर, ॿिनि औरतुनि समेत 7 ॼणा ज़ख़्मी, अस्पताल मुंतकिल। शिकारपुर में हथियारबंदनि जी फायरिंग में ज़ख़्मी थियल वधीक 1 ॼणो फौत, मारिजी वियलनि जो अंग वधी 2 थी वियो। गोल मार्केट में हथियारबंदनि जी फायरिंग में ज़ख़्मी थियल नसरुल्लाह जाफ़री सखर जी अस्पताल में दम ॾेई छॾियो। पुलिस मूजिबि फायरिंग में मोहसन पयार मौक़े ते मारिजी वियो हो। ज़ख़्मी शाहबख़्श शर जी हालत बि ॻणती जोॻी। शहदादकोट जे इलाहाबाद पाड़े में 1 ॼणो छुरा हणी बेदर्दी सां क़तल, कपिड़नि खां जो हालत में लाश हथ। मक़तूल जी सुञाणप ग़ुलाम अब्बास मस्तोई तौर कई वई। पुलिस मूजिबि अब्बास मस्तोई जो लाश 2 ॾींहं पुराणो आहे, खेसि छुरा हणी क़तल कयो वियो। मेहड़ में टायरनि जे दुकान मां अधड़ोट शख़्स जो फ़ाहो खाधल लाश मिलियो। अनवर चांडियो जो लाश अस्पताल मुंतकिल। वारसनि मूजिबि अनवर चांडियो घरू तकरार तां आपघात कयो आहे। مٺي ۾ ٿرڊ جي پريس جي پري پيڊ ڪيٽيگري صاحبزاده سلطان کٽي ورتي. صاحبزاده سلطان 107 ڪلوميٽرن جو ٽريڪ 1 ڪلاڪ 8 منٽن ۽ 35 سيڪنڊن ۾ طئي ڪري ريس کٽي ورتي. شيراز قريشي ٻي پوزيشن ۽ سلطان بهادر عزيز ٽين پوزيشن حاصل ڪري ورتي.